नमस्ते प्रणाम आदाब सत श्री अकाल गोड़ छुके गोड़ लागतनी आप सबके भोजपुरी ब्लॉक में स्वागत बा। तो हम रुआ सबके बता दी कि हम आज आइल बानी बक्सर जिला के चक्की गांव में, जहां उद्घाटन समारोह में ब्रह्मपुर विधायक माननीय शंभुनाथ यादव जी आइल बानी। और वह सबके गौर बता दी कि चक्की गांव में एगो स्टूडियो खुलल हा, जौन स्टूडियो के नाम हम मारुति नंदन रिकॉर्ड्स ऑडियो रिकॉर्डिंग स्टूडियो, जौन की कलाकार जे भी बाटे जे भी गाना गावेला ओकरा खातिर बड़ा ही सौभाग्य के बात बाटे, बड़ा ही खुशी के बात बाटे कि हमनी चक्की गांव में स्टूडियो खुल गइल बाटे। जे भी गाना गावे लाटे ओकरा से रिक्वेस्ट बाटे कि एक बार जाई और अपन ऑडियो करवाई उजा स्टूडियो में। बहुत ही सुंदर रिकॉर्डिंग होला उजा। आज उद्घाटन रहा शंभुनाथ यादव जी स्टूडियो को उद्घाटन देखी वह सबके वीडियो में दिखा रहा बानी कि फीता काट के उद्घाटन कर रहा बानी शंभुनाथ यादव जी। बड़ी ही खुशी की बात बाटे, बड़ा ही बढ़िया लगा ताटे। और एगो बात बता दी कि हमनी के अब पटना के मुंह ना देखे के पड़ी, इतना धक्का खा के ट्रेन में ना जाए के पड़ी। जे भी कलाकार जे भी गाना गावेला आ जेकरा गावे के इच्छा बाटे ओकरा से रिक्वेस्ट बाटे कि एक बार चक्की गांव में जा करके मारुति नंदन स्टूडियो में अपन गाना के रिकॉर्ड कराई। बहुत ही बढ़िया रिकॉर्डिंग होलाटे। आ देखी शंभुनाथ यादव जी स्टूडियो को उद्घाटन करके और स्टूडियो में प्रवेश कर गइल बानी। रउआ सबसे हाथ जोड़ के विनती प्रार्थना निहोरा बाटे कि वीडियो के दबा के एक बार शेयर करम जा रउआ सबे। और रउआ सब कमेंट करम जा कि का हमनी गांव के बगल में ही इतना बढ़िया स्टूडियो खुल गइल बाटे तो कितना बढ़िया लागत अटे। रउआ सब एक बार कमेंट जरूर रउआ सब करम जा। जय हिंद, जय भारत, जय बिहार, जय संविधान।